ये दिया ना गावेला। अब लय में चलो दिल्ली के लोह बजान जाए की दिल्ली के का लोग हाल बा। दिल्ली के लोग हो दिल्ली के लोह आ दिल्ली के लोह जानते बानी। दिल्ली के लोह पीली के लोह में कोनो अंतर ना होला। सवेरे तारा संग घुमा तारी सो साझी खान देखबो तख्ता पलट गइल बा। बोली का कहता मुना भैया मुखिया जी के बार बार प्रणाम है ने आओ आओ लोभ होई रहे हाँ कि लड़की दिल्ली के रहे आ बिहार के लड़का रहले दिल्ली पढ़त रहले हाय हाय ओकर बियाह कहीं और हो गइल आई दिल्ली में नौकरी करे लगले आ तले जाने की बुधा गार्डन में भेंट भइल हाय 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 बुद्धा गार्डन में बुधा गार्डन गार्डन वो जब दिल्ली में बॉम्बे में बनावल बा बड़की बड़की तालाब मारी सब पेड़ पौधा फूल लागल बा पहरेदारी पुलिस के रहेला ओमे अपन प्रेमिका लेके ढूक सकेला एक चीज माना बाना तो ओकरा बाद कोनो चीज चटौवल सब साड़ी चढ़ा ऊपर ही ना चाहिए होना चाहिए। Hi Janu, how are you? हाय जानू हाउ आर यू माने जान कैसन बड़ा का हाल बा कैसे हो उनको न चनिया बोले ले सिखावे कहे कि हाउ आर यू हुआ कहते हुआ आर यू हुआ आर यू बाबा के चाची है Sorry, कुछ मजबूरी बाटे ऐसे हम रउआ से बिया ना कोई नहीं मगर कोनो दुख नहीं खे हमारे मर्द रउरा से कम नहीं खे तो माई ले बियाह ना कोई ना बिया ना कोई नहीं आई रे माई यही से राउर कपड़ा इतना गंदा बा। वो वो तो हमरा बात एगो मन पर गइल पे थे भैया कई करे एगो चचेरा भाई बड़े अजीत के ना कहले हम तीन भाई हैं कमदीन सिंह एगो भरले शीशा में पेक रहले और बताई हमार 52 साल उम्र भइल कहीं कर 27-28 होता हमारा से छोट भाई हमारा से 2-4 साल छोट हुई हैं वो घरी ई कहां रहले एकरा फेर में लगे लिक्विड इनको 26 साल पर ही कौना जोनी में होई है ओकरी आदमी रहल कि जानवर रहल हमर भाई के बारे में जान गइलो हम हकीकत कहब टेकू भैया अजीत चौधुर सुजीत चौधुर सबसे जन चचेरा भाई बड़े जना भयभीत चौधुर हमें डेराइले जन्म ले रहे जीवन कितना दिन के बाद से भयभीत उनका नाम धराई रहे आ जाने की मैट्रिक पास कर गइले वो अभी देखो तो उम्र उनकर हमरा से काड़ा बा लव हो गइल पापा से अपना कहले कि हमार शादी कर दो चुप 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 वकील के लड़का हो अपने पैर पर खड़ा हो जाओ तब शादी करना इंटर कइले बीए कइले नौकरी ना लागल इंजीनियरिंग कइले नौकरी ना लागल बीटेक पॉलिटेक्निक ना बीटेक कइले नौकरी लागल तले उम्र 43-44 हो गइल नौकरी करले तो उनके चाचा जी कहतर गए बबुआ अब शादी कलो चुप रहो जो बेर कहने कहला कि अपने पैर पर खड़ा हो जाओ तो शादी करना तो पैर पे खड़ा हो गया है ना 45 साल उम्र हो गया है शादी कर लो अरे शादी कर ले अपने पैरों पे खड़ा हो गया शादी कर लो तो वो कहता है चुप रहो हम लोग अपना पैर पर खड़ा बने महाराज जी खड़ा हुए तब लोग बियाह कर खड़ा हुई तो जो महाराज जी गिलत गइल बाड़े तब बियाह में काम तारा कति करी ए जान जब इतना दिन पर मिलले बानी तो कुछ बात कह ली हल जा पहले हम अपना समाचार बताओ तनी हम तो बहुते खुश बनी का है हो जाननी हमारे एगो लइका बटे मुबावा नाम बटे आई रे माई इतना सुंदर बटे देखला पर बुझाते कि रउवा में पड़ल बटे अरे जानता नहीं कहता नहीं काहे पितर पछ बरौले रोले पूरा सिपाही में जाई उनका हो मुबाव को मत कहिए सुंदर अच्छा गायक हो एगो माला तर के बाद में दिया बबुआ सुंदर गायक है बूढ़ा के लड़का कहता लइक वाला है हमें तने भर मिक्स कइलो ओकरा के कि तेरे प्यार में मर जावा
हमें ना भूलाना सजन, हमें ना भूलाना, दूर नहीं जाना हमसे। तनी बदलल बा लइकवा कहता कितना प्यार में हम मर गइनी। हमारा सरपंच साहब संग संग बाबा राजेश भैया अब है ने लोका जगदीशपुर से तेरा प्यार में हम मर गइनी, यमन करे के ना पावन कोरी का बतावा बाहर पौरे जब खयाल बा, कोरी का बतावा बाहर पौरे जब खयाल बा, बोला ये जाने अब कहां, बोला ये जाने अब कहां। जगदीशपुर गुरु राजेश यादव भैया, सरपंच साहब संग संग मुखिया जी हार्दिक प्रणाम करनी हम भोला दानी बनौले रही। स्वागत और सबके कमेटी द्वारा भर लो, बाकी हम हूं देखो तन डाल देतन माला। मुखिया जी सरपंच साहब संग संग हमारा मुन्ना सिंह के नाम पर पुरस्कार आयल लो, संग संग भैया अमरनाथ भैया हमारा पुरस्कार दिल बने। हार्दिक प्रणाम करनी हम भोला दानी बनौले रही। एक और अंतरा में एगो फोन जी के मुखड़ा सेट कइल बा, गाना के मुखड़ा रहे एकरा अंतरा में हम ओकरा के सटले बने। बोल ससुरा में याद हमार आवेला कि ना, याद आवेला तो दिल तड़पावेला। बोल ससुरा में याद हमार आवेला कि ना, याद आवेला तो दिल तड़पावेला। तो ही बताओ रह बचपन के यारी कहे कोटी हलूमा रह बचपन के यारी कहे कोटी हलूमा दारी, तहरा बिना जीवन जियाल। बाबू नो अजीत बाबू हमारे फिर पुरस्कार दानी हजारों हजार संग संग पृथ्वी भैया हमने के रुपया के बरसात कर रहल बनी भोला दानी बनौले रही। ई कमेटी बन रहे तहरा बिना जीवन जियल अरे भइल अब मोहाल बा। तहरा बिना जीवन जियल भइल अब मोहाल बा। बोलो ये जाने अब हाल बा, बोलो ये जाने अब हाल बा।
संजय भैया सरपंच साहब पुरस्कार देने एक भैया तो 50 टकिया का गोडिया लुटा दे रहे हैं का नाम है सुनील भैया सुनील सिंह जी कोषाध्यक्ष महोदय ने बार बार प्रणाम करते कमेटी बना रहे ये शुभकामना करो तुम्हारा संगे फोटो खिंचवले रहलू बाकुल हेनु ए जान का बताई अपन मजबूरी फोटो खिंचावले रहनी आज जितना राउर लव लेटर रहे सब संभाल के रखले रहनी अचानक जानी कि रिश्ता में दरार रह जाई राउर फोटो हम फाड़ दिहनी और लव लेटर जरा दिहनी रिश्ता में दरार आ जाए ये डरे फोटो फाड़ देलू देह में दरार पड़ गई ना दे रही जय दादा संग फोटो खिंचावल सब फाड़ दे हमें लव लेटर भी आगे में संग फोटो खिंचावल सब फाड़ दे हमें लव लेटर भी आगे में रुपया का बरसात बनी उत्तर प्रदेश सरकार में मानी भोलादानी सरकार में पद प्रतिष्ठा और बना रहे हार्दिक शुभकामना करते हैं। फिर हमारा राजेश भैया राजेश भैया मुन्ना भैया संगे संगे हमारा मुन्ना भैया संगे संगे मंजी भैया रुपया का बरसात बनी भोलादानी बनौले रहे पद प्रतिष्ठा में 4 चांद लगा रहे संग फोटो खिंचावल सब लव लेटर भी आगे में ये जी तहार जातारा कहीं निमने रहेला बोलो ये जाने अब बोलो ये जाने अब प्रति भैया हम उतने देर में सब चुटकुलों कहली ले लयदारियों गाले हनी और संगों कहले हनी एगो आध्यात्मिक गीत 12:30 से 1:05 को हमारा अंदर से 35 मिनट हो गइल बा अंतिम पद को हमारा रोको ये ना अंतिम पद सुनी हम मर्दा से टेंशन चलता हां एगो बात पूछी बोला कहीं कि ना साथ पियवा से आगे लेनी माही हजारों हजार के पुरस्कार भोलादानी बनौले रहे पद प्रतिष्ठा में 4 चांद लगा रहे कमेटी के हार्दिक अभिनंदन करब हम एगो बात पूछी बोला कहीं कि ना साथ पियवा से आगे लेनी माही अरे चलो बवाल बा
फिर हमरा परम आदरणीय भैया जासो रंजन जी बहुत बहुत पुरस्कार भोलादारी बनौले रही पद प्रतिष्ठा में 4 चांद लागो रहा सुनता में पियास में चलत बवाल बोलो ये जाने अब कहा बोलो ये जान अब का हलवा बोलो सामान अब का हलवा कोई माल अब का हलवा कोई जान अब का यही बाबा का आओ अरे भजो सब दिल के सुगारा बोला श्री सीता राधापति घनश्याम दुर्गति यदि कला प्रेमा सभा पागल प्रेमा सभा